खुश आमदीद, सत श्री अकाल, नमस्कार, आदाब, गुड इवनिंग। एह् ऐ साढ़ा जम्मू दा मुगल फार्म्स, मतलब मुगल गार्डन। डोगरी दा प्हाड़ा च तुं'दा स्वागत ऐ। अज्ज एह्दे च अस लिटरेचर दी गल्ल करगे। लिटरेचर, केह् होएआ? सीरियस जेही फीलिंग आंदी ना लिटरेचर सुनियै, इ'यां लगदा जि'यां तवी दा पुल मूंढे पर डिग्गी गेदा होऐ, है ना? एक्चुअली एह्दे लिटरेचर आह्लें दा बी कसूर ऐ। मतलब तुस अगर लिटरेचर दे जेह्ड़े प्रोफेसर न, स्टूडेंट्स न, उ'नेंगी दिक्खो, ओह् इ'यां सीरियस रौंह्दे न जि'यां पता निं किन्ना जरूरी कम्म करा दे न। में आखा ना, मेरे कोला जरूरी कम्म गै निं ऐ कुसै दा। एह् जेह्ड़ा में इसलै कम्म करा दा, एह् पता किन्ना जरूरी ऐ? मी आपूं गै हास्सा आवा दा अपनी गल्ला पर। गल्लें बड्डी में, करतूती मेरी अम्मा। दस्सो केह् मतलब ऐ एह्दा? कमेंट्स च दस्सो। नेईं, अज्ज निं में दस्सना। एह्दा मतलब ऐ, I just faff around while my mother or somebody else does the work. ठीक ऐ, कम्म करै कोई होर ते श्रेय जां फ्ही क्रेडिट अ'ऊं लै। जि'यां अम्बल दी पूरी टीम कम्म करदी ऐ, क्रेडिट में लैना छड़ा। गल्लें बड्डी में, करतूती मेरी अम्मा। गल्लां मतलब गल्लां, बातें। ते करतूत मतलब आउटपुट, प्रोडक्टिविटी। करतूत, पक्षी दी आवाज सुनी, मुगल फार्म्स। करतूत मतलब आउटपुट, प्रोडक्टिविटी। करदूत वर्ड ऐ एक्चुअली उर्दू दा, करदूत। ठीक ऐ, कुछ लोग उसी करतूत बी आखदे, ते डोगरी च होंदे होंदे ओह् करतूत होई गेदा। इक होर, अच्छा, पैह्ली ते बझाई निं तुसें। बाह् पेआ जानै, राह् पेआ जानै। The wearer knows where the shoe pinches. मतलब, जिस बंदे ने एक्सपीरियंस कीते दा होऐ, उसी गै असलियत पता होंदी, है ना? जि'यां कश्मीर जन्नत ऐ, पर कश्मीरियें गी बी पुच्छो। बाह् पौना मतलब टू एनकाउंटर, टू एक्सपीरियंस। राह् मतलब रस्ता। बाह् पेआ जानै, राह् पेआ जानै। लर्न डोगरी दा प्हाड़ा च अस ओह् डोगरी बोलने आं जेह्ड़ी अस गल्लें ते गलियें च सुनने आं जां बोलने होन्ने आं। ओह् सॉरी, बोलना ते असें बंद गै करी ओड़ी दी, पर दिक्खेआ जा ते बोलचै बी कि'यां? मतलब बंदा इंस्पिरेशन कुत्थुआं लै बोलने दी, प्रेरित कुत्थुआं होऐ? J&K Academy of Art, Culture and Languages, Canal Road उप्पर, ओह्दे बाह्रें इक दकान ऐ कताबें दी। दिक्खी कदें? महाराज, उस दकाना गी दिक्खियै बंदे डोगरी बोलना ते दूर, होई सकदा बंदे दे मुंहै जबान गै निं र'वै। इन्नी उदास दकान ऐ। में आखना, थोह्ड़े पैहे पाओ यार, दकाना गी पेंट कराई ओड़ो, धोआई ओड़ो, बोर्ड नमां लोआई ओड़ो ओह्दा, हैं? ताकि में जिसलै अगली बारी अंदर जां ते मिगी लग्गै कि में डोगरी बोल्लां, उर्दू बोल्लां, गोजरी बोल्लां, कश्मीरी बोल्लां। अंदर कताबां हैन ते स्टाफ बी होई सकदा थोह्ड़ा गर्मजोशी कन्नै मेरा स्वागत करै। नेईं तां ते तुस अंदर बड़ो ना दकाना दे, स्टाफ पता केह् रिएक्शन दिंदा ऐ? "एह् आई गेआ ई मोआ, पता निं कुत्थुआं।" तू डोगरी बोलता है? थोड़ी थोड़ी बोली लैना, थोड़ी थोड़ी बोली लैना। डोगरी दे पंज वर्ड बोलो जेह्ड़े तुं'दे दमाग च आवा दे इसलै। तुस मेरा वीडियो की बना दे ओ? एह् ते सेंटेंस होई गेआ ना, वर्ड बोलो। वर्ड बोलना? हां। इक, दो, त्रै, चार, पंज। वर्ड होई गे। ते गिनती होई गेई ना। डोगरी दे वर्ड, डोगरी दे वर्ड कि'यां बोलां में? कि'यां मतलब? कि'यां केह् होंदा? कि'यां दा केह् मतलब होंदा डोगरी च? कैसे? डोगरी सेंटेंसा च बोली लैना में, ते वर्ड इ'यां चेता करना, मिगी चेता निं रौंह्दे वर्ड। चेता मतलब? याद, याद निं रौंह्दे मिगी वर्ड इन्ने। रोंदे मतलब रोना, इ'यां क्राई करना? ना, ना। हां। रोंदे दा मतलब होंदा रहना, रहते नहीं है, रहते नहीं है वर्ड। अच्छा, ते ओह् जेह्ड़ा क्राई आह्ला होंदा, उसी केह् आखदे डोगरी च? उसी आखदे रोआ दा। एह् रोआ दा, ओह् रोआ दा कैह्ली ऐ? एह् जागत रोंदा रौंह्दा। आहो, जागत रोंदा रौंह्दा। ते इक होई गेआ जागत रोंदा रौंह्दा, इक होई गेआ रोंदे। रोंदे, हां। रोंदा, रोंदे। आहो। हैं? ते ऑलमोस्ट सेम वर्ड न, पर इं'दे मतलब जेह्ड़े न, अलग, अलग, अलग। अलग। खट्टा मिट्ठा अम्बल, चक्खो, दिक्खो ते बंडो। ते बैल्ल आइकन दबाओ ते चैनल गी सब्सक्राइब करो ते लाइक करो सारे वीडियो, कमेंट बी करो। दोस्तो, अम्बल डोगरी चैनल गी जरूर सब्सक्राइब करो। इस बैल्ल आइकन, निक्की हारी घैंटी गी दबाइयै सब तों पैह्ले नमें-नमें वीडियोस दिक्खो।